अथ शिव उपासना मंत्राः। ओम निधनपतये नमः, निधनपतान्तिकाय नमः, ऊर्ध्वाय नमः, ऊर्ध्वलिंगाय नमः, हिरण्याय नमः, हिरण्यलिंगाय नमः, सुवर्णाय नमः, सुवर्णलिंगाय नमः, दिव्याय नमः, दिव्यलिंगाय नमः, भवाय नमः, भवलिंगाय नमः, शर्वाय नमः, शर्वलिंगाय नमः, शिवाय नमः, शिवलिंगाय नमः, ज्वलाय नमः, ज्वललिंगाय नमः, आत्माय नमः, आत्मलिंगाय नमः, परमाय नमः, परमलिंगाय नमः। एतत् सोमस्य सूर्यस्य सर्वलिंगं स्थापयति पाणिमन्त्रं पवित्रम्। सद्योजातं प्रपद्यामि, सद्योजाताय वै नमो नमः। भवे भवे नाति भवे भवस्व मां, भवोद्भवाय नमः। वामदेवाय नमो, ज्येष्ठाय नमः, श्रेष्ठाय नमो, रुद्राय नमः, कालाय नमः, कलविकरणाय नमो, बलविकरणाय नमो, बलाय नमो, बलप्रमथनाय नमः, सर्वभूतदमनाय नमो, मनोन्मनाय नमः। अघोरेभ्यो घोरेभ्यो घोरघोरतरेभ्यः, सर्वेभ्यः सर्वशर्वेभ्यो नमस्ते अस्तु रुद्ररूपेभ्यः। तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि, तन्नो रुद्रः प्रचोदयात्। ईशानः सर्वविद्यानां, ईश्वरः सर्वभूतानां, ब्रह्माधिपतिर्ब्रह्मणोऽधिपतिर्ब्रह्मा शिवो मे अस्तु सदा शिवो। नमो हिरण्यबाहवे हिरण्यवर्णाय हिरण्यरूपाय हिरण्यपतये अंबिकापतये उमापतये पशुपतये नमो नमः। ऋतगु सत्यं परं ब्रह्म पुरुषं कृष्णपिङ्गलम्, ऊर्ध्वरेतं विरूपाक्षं विश्वरूपाय वै नमो नमः। सर्वो वै रुद्रस्तस्मै रुद्राय नमो अस्तु। पुरुषो वै रुद्रः सन्महो नमो नमः। विश्वं भूतं भुवनं चित्रं बहुधा जातं जायमानं च यत्, सर्वो ह्येष रुद्रस्तस्मै रुद्राय नमो अस्तु। कद्रुद्राय प्रचेतसे मीढुष्टमाय तवदसे, वोचेम सन्तमहृदे, सर्वो वै ह्येष रुद्रस्तस्मै रुद्राय नमो अस्तु। ॐ पुरुषस्य विद्मः सहस्राक्षस्य महादेवस्य धीमहि, तन्नो रुद्रः प्रचोदयात्। तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि, तन्नो रुद्रः प्रचोदयात्। तत्पुरुषाय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि, तन्नो दन्तिः प्रचोदयात्। तत्पुरुषाय विद्महे चक्रतुण्डाय धीमहि, तन्नो नन्दिः प्रचोदयात्। तत्पुरुषाय विद्महे महासेनाय धीमहि, तन्नो षण्मुखः प्रचोदयात्। तत्पुरुषाय विद्महे सुवर्णपक्षाय धीमहि, तन्नो गरुडः प्रचोदयात्। वेदात्मनाय विद्महे हिरण्यगर्भाय धीमहि, तन्नो ब्रह्म प्रचोदयात्।
नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णुः प्रचोदयात्। वज्रनखाय विद्महे तीक्ष्णदंष्ट्राय धीमहि तन्नो नारसिंहः प्रचोदयात्। भास्कराय विद्महे महद्युतिकराय धीमहि तन्नो आदित्यः प्रचोदयात्। वैश्वानराय विद्महे लालीलाय धीमहि तन्नो अग्निः प्रचोदयात्। कात्यायनाय विद्महे कन्याकुमारी धीमहि तन्नो दुर्गिः प्रचोदयात्। महादेव्यै च विद्महे विष्णुपत्न्यै च धीमहि तन्नो लक्ष्मीः प्रचोदयात्। हंसाय विद्महे परमहंसाय धीमहि तन्नो हंसः प्रचोदयात्। अत्रिपुत्राय विद्महे योगानन्दाय धीमहि तन्नो दत्तः प्रचोदयात्। ॐ पूर्णब्रह्मणे विद्महे सच्चिदानन्दाय धीमहि तन्नो सद्गुरुः प्रचोदयात्। ॐ शान्तिः शान्तिः शान्तिः।